बाबू, ल्यो, चा ले ल्यो। बाबू, दूध पी ले। चा प्यावेगी, शर्म ना आती। न्यू तो देख लिया करो, सुत्या हूँ, जागू हूँ, जागे पाछे लिया करो। तो बाबू, पहले चा पी ले। आहो। 3 बज रहे बाबू, दूध का टाइम हो रहा है, ना तो फिर आपकी पिंडियां में दर्द होगा। दूध पी लो। किसी बात करे है, चा पीण तै हार उतरया करे। चा पी लेने दे बाबू ने आराम तै। ए, ले आ। हार ना उतरया करे, इससे थकावट और होगी बत्ती। बाबू, इससे ताकत मिलेगी, दूध पीवेगा। चा दूध रात ने पिया करे बावली बूच। रात ने भी पी लेगा, जब के बात होगी? ये दूध पियोगा, मैं घी गेर के ले आई बाबू ती ताता करके। बाबू तै पूछ लेने दे, बाबू ने के चाहिए। तो बस बेटी, मैं दोनों चीज पी लूंगा बस। ना बाबू, दोनों चीज क्यूकर पी लेगा? तू दूध पी। ए, दोनों बेटी खुश रहो। ना, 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 खुश है बाबू, इसने तो ज्ञान कोनी क्यां है का। दूध दिया करे बूढ़े माणस तै, लेकर चा खड़ी होगी। ए बेटी, डट जा, एक बार बोल लेने दे। बाबू, इसकी बात मतना सुणे। दूध तन्ने बेरा है, रात ने सोंदे ने पिया करे, अर चा पिया करे सांझ ने तो। ए कोई ना बेटी, इब इतनी मेहनत तै बना के ल्याई सै तो खराब थोड़े जाण दूं। बाबू, दूध ये कदे खराब होया करे? चा खराब होया करे, तन्ने ना बेरा हो तो। ओहो, बाबू तै शिक्षा देण आली, तन्ने अपने मुंह तै कह दी नहीं, अक धरी धरी चा खराब हो जाएगी, और जब बाबू के पेट में जाकर खराब होगी, फेर रे, कर दे तू तो बीमार है। ए बेटी, मेरे कुछ ना होवे, थम दोनों इतनी देखभाल कर रही हो मेरी, के हुआ था मेरे? तो बाबू, यो तो हमारा फर्ज है, तम बाबू हमारे, अर हम थारी देखभाल नहीं करांगे, दूसरा कौन करेगा? अरे इसमें इतना दिमाग ना सै। तू रहण दे, मन्ने बेरा दिखावा करण लाग रही है, तन्ने बेरा पाट गया, हाँ मैं चा बनाण लाग। तावळ सी दूध ताता करया है कि पहले आगे मैं खड़ी हो जाऊं जाके न। ए बेटी, मन्ने चाहे थोड़ी ही लेट सेट कर दिया करो, थम दोनों घोल्या मत करो भाई। बाबू घोलते कोन्या, तू ये दूध पी ले, फिर तेरे खातर गरम गरम चूरमा बनाऊंगी। ठीक सै, मैं चूरमा भी खा लूंगा, हाँ। चा भी पी लूंगा बेटी। बाबू, चूरमा के करा खा के, हलवा बना रखा मैंने तैयार का, और वो घाल ल्याऊं मैं। हे, डट जा। ए बेटी, कितना खाऊंगा? के मैं तड़के खुआ दियो, के आज खुआओगी सब के मैं? बाबू, या तो सीला हलवा खवाओगी, तन्ने और भी दूणा बीमार करेगी, तन्ने बेरा कोन्या, बाबू ने सेधै का सीला हलवा। बाबू खा लेगा ना सीला हलवा, न्यू कोनी खावे, जब मैंने कह दी चूरमा बना। बाबू तै बुझू ने। कोनी बुझनी बाबू तै, बाबू ने चूरमा बना के लो, तू चल अपना काम कर। ए बेटी, मन्ने किमे चाहोगा ना, मैं कह के मांग लूंगा, जाओ भीतर। बाबू, मैं घाल के ले आऊं, ठीक सै? हाँ, तू घाल के ले आ, ये चूरमा बना के ले आऊं, डट तू। दोनों बहू कितनी सेवा पाणी करें हैं मेरी। मेरा तो स्वर्ग अड़े सै, पाछे के स्वर्ग देखना। ताई। हाँ, सूरज। क्यां दुखी हो रही है, के बात होगी? हाँ, कुछ ना बेटा, पेंशन लेण जाऊं थी, our new सोचूं थी, पर पैसे मिल जाएं तो दवाई भी ले आऊंगी। के ताई, तू भी बीमार हो रही है, रपियां के मारे तू उड़ती चाल की जाओगी। बेटा, के करूं, रपिये दिखे सैं पिलसण के, वे मिल जाएंगे तो जब दवाई आओगी। वो थमने बेरा है मेरा के हिसाब किताब सै, कौन तो मन्ने दवाई दिवावे अर कौन मन्ने रपिये देवे। तो ताई दुखी हो रही, वो मेरा भाई होर ने बुला ले, भाभी होर आ जाऊंगी। बेटा, किसे तेरे भाई अर किसी तेरी भाभी, मन्ने एकली ने छोड़ के उड़ै विदेश में रहण लागे। उन्हें जब मेरी चिंता होवे तो आ जाए, के उन्हें बेरा कोन्या एकली बुढ़ापे में क्यूकर रहेगी, हैं? तो ऐसा भी के काम हो गया ताई, अक आंदे कोनी? बेटा, महीने महीने, 6-6 महीने हो जा सैं, जब जाके किते हाल चाल बूझ जा सैं, जब नू कहण लाग जाऊं, "बेटा, मैं बीमार हो रही हूँ, आ जाओ," जब हेलो, हेलो, हेलो करके न फोन न काट दे हैं। वे लुगाई इसी आ रही हैं, वे पट्टी पढ़ाए जा हैं। नू बता के उनका फर्ज कोनी बनता बुढ़ापे में मेरी सेवा करण का? मैं भी किस मुंह तै कहूं जब उन्हें मेरी ना दिखती। कोई ना ताई, घणी भड़क ना ले। कोई काम को हो ना तो मेरे तै बोल लिया कर, मैं ले जाया करूंगा तन्ने। बेटा, तू भी कह दे है, और भी बालक सैं वे भी कह दे हैं, हाँ, काम ना कह दिया कर। नू बता, जब अपने सहारा ना लाते, मैं किस मुंह तै थारे तै कहूँ? आज कर दोगे, तड़के फिर थमने कहूंगी, थम कह दोगे, अपण्यां ने तो बुलाती ना, म्हारे पीछे पड़ रही सै। सब किमे सोच के चालना पड़े सै बेटा, सब किमे। किसी बात करे ताई, हम के तेरे कोनी? आ जा, मैं छोड़ आऊं तन्ने घर। चल। चल बेटा, भला हो तेरा। राम भला करेगा। मैं तो सेंट और खत्म हो गया, बता। सुणै है? के सै? देखिए, यो तो कतिए खत्म हो गया। एक सेंट ल्या दे ने। कड़ै जागी सेंट लाके ने? किसी बात कहण लाग रहा है, सेंट मारी ओड़ी तन्ने आच्छी लागूंगी। घणे सेंट नहीं मारया करे। अर तन्ने बेरा है, अपनी बलाई यो चौराहे तै परे नै, को भूतनी भातनी चिपट जाएगी, मान जा, क्यों मेरा घर उजाड़े है तू? मैं भूतनी के चिपट जाऊं? भूतनी की इतनी हिम्मत है जो मेरे नेड़ै आ जा? ओ, बेरा सै मन्ने। क्यां का बेरा है? भूतनी है तू। अच्छा, ये मैं तन्ने भूतनी लागण लागी? अरे मजाक करूं, क्यों तू जब ले हर जब। अच्छा, न्यू बता, खाणे में के बना रखा है? के बना रखा है, जब तन्ने मैं भूतनी लागूं तो? अरे मजाक करूं सूं, क्यों छो में आवै सै? तेरे तै के सुथरी सै कोई? तू भी ना। अच्छा, न्यू बता, के खाओगा आज खाणे में? तेरा जी करे वो बना ले। तेरी मनपसंद छोले की सब्जी बना दूं? हाँ, घर नै धरे हो तो मंगवाइए ना, देख, रुपये कोनी मेरे धोरै। तो बाबू की पेंशन ना आई है? बाबू ने कड़ै दिए रुपये, कै तारीख हुई आज? 28 तारीख हुई है, 3 दिन और पड़े हैं। अच्छा, 28 तारीख हुई है, कोई बात ना, इतने तो छोले बच रहे हैं, एक बार की सब्जी तो बन ही जागी। वा बात तो ठीक सै, लेकिन एक बार बाबू तै बूझ ले, बाबू के खावै वो बना दे। बाबू की चिंता करने की जरूरत ना है, बाबू ने जिस चीज की जरूरत हो है ना, पहला ही बना के दे दूं मैं। ठीक सै, बूझ लिया कर। न्यू है, बाबू ने उसमें ना अपनी इज्जत दिख जा और अपने संस्कार दिख जा। हाँ, न्यू तो है, मन्ने तो आज दिन में भी चूरमा बना के दिया था। चल सही सै। हाँ। अब जा आड़ै बैठी बैठी तो बणै कोनी किमे, जाके खड़ी होगी जब बनेंगे। तो सांझ ने बनाऊंगी, को वार अपणे धोरै बैठण मत ना दिए, बतलाइए मत मेरे गेल्या को वार। माच्छर दिखा भी कोनी, अर देख कितने माच्छर लड़ गए इतनी बार में। ये भी तो बैठी हूँ। आड़ै महारानी बनी बैठी, काम ना करिए किमे। अच्छा, सारा काम न्यू ही हो जाए यो। के काम कर दिया? तो के ना करती, न्यू बताइयो। गिणवाइए का था काम? झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े सारे मैं तो करूँ हूँ। थारी भाभी के करे, न्यू बताइयो। के कोनी करदी भाभी? बस रहण दो, उसने करणी है आवे सरपंची। क्यों जी दे रहा तम? के सरपंची करणी आवे, के कर दिया बताइए? तन्ने बेरा है, बाबू तै चा देण खातर गई थी अर उसने चा ना पीण दी बाबू ती, न्यू बोली दूध पियूंगा बाबू। हाँ तो ठीक समझ गया अगली, तू भी किमे समझा कर। बूढ़ा माणस है, चा सेज जाया करे, दूध ठीक सै पी लेगा तो। बाबू सांझ ने रोज चा लिया करे अर उसने बेरा पाट गया ना कि हाँ बाबू खातर मैं चा बनाऊं, जब देणी आई रसोई में बड़गी अर दूध तत्ता करके लेगी। हाँ तो ठीक रहे दूध, चा सेज जाया रे, बाबा दिख रहा रे, बूढ़ा माणस है। तमने घणा ज्ञान नहीं है। ज्ञान तो तू भी ले ले फिर, मैं भी न्यू कहूँ। मेरे तो एक बात समझ में कोनी, थमने उसकी मेर क्यों आवे है? मेर आली कौन सी बात होगी इसमें? मेर ए ल्यो, साफ बेरा पाटण लाग रहा है। तो तुम आपस में बातचीत करके कर लिया करो काम दोनों बाहण। मैं क्यों बात करूं? वा ना बात करती मेरे तै आराम तै। तू कर लिया कर फिर, वा ना करती तो। क्यों? वा बड्डे बाप की बेटी के? तू छोटा बाप की हो जाएगी? मैं तो हो जाऊंगी। हो जाएगी तो ठीक सै। अगली का नखरा ए कोना उड़ै, मैं क्यों बोलूं उसतै? नखरा तेरा कोना उड़दा, तू भी सर पै आवे है। मैं के सर नै आगी? मन्ने बस तो न्यू ही कही थी कि कोई बात कोनी जीजी, बाबू इबे चा पी लेगा अर पाछे पी लेगा दूध सौंदिया नी। इसमें मन्ने गलत के कह दी, न्यू बता दे। फिर बाबू ने के पिया? बाबू ने दूध ए लिया। ठीक लग्या ना उसने? तो वा घणी सिर नै आवै थी ना बाबू के, बोलणे ना दे उसने, लाज शर्म का कोनी बेरा, क्यूकर बात करा कर, क्यूकर नहीं करदे। सब ने बेरा है, तू भी दूध दाध प्या दिया कर, घणा चा पाणी गेला ना पड़या करो, थारे ये कलेश रहेंगे दिन में। मन्ने तो बेरा पाट रहा है, तन्ने तो उसकी आवे मेर, ठीक सै। मेरे गेल घणी जुबान लड़ाइए ना, वो मारूं रैपटा, एक में जी लिकड़ जाएगा। जा, अपना काम तै काम राख्या कर, लिकड़ ले तै। राम राम ताऊ। अरे राम राम, के ढंग है भाई सूरज? मैं तो ठीक हूँ ताऊ, के बात है, जुकर जुकर बुढ़ापा आंदा जाण लग रहा, चेहरा पर लाली जांदी जा है। अरे भाई, भागवान बालक आ रहे सैं, सेवा पाणी इतनी करदे हैं, शरीर तो आपे चमकेगा। ताऊ, या किस्मत भी सारे कोनी होंदी। नहीं, आजकल आले बालक माँ बाप ने गेरते तूड़ी आला में, भूखे तिसाए नुए बैठे रहे सारा दिन। बेटा, इसमें तो देख, बालकां की गलती मानू हूँ मैं तो। माँ बाप की सेवा करनी चाहिए बालकां ने। काल ने वे भी तो बूढ़े होंगे, तो उनके साथ भी इसी बनेगी जो आज वे कर रहे हैं। इतना आगे की सोचदे तो कोन ताऊ, इतने सोचण लाग ज्या तो बूढ़ा बूढ़ी की हालत ठीक नहीं हो ज्या। भाई, एक एक जने ने तो क्यूकर जाके समझावे, आप आप की समझ हो सै। बाकी तू किमे बोदा हो रहा सै, के बात, बीमार शिमार हो गया था के? और ताऊ, 3-4 दिन हो गए, काल टीके भी लगवाए, को आराम हुंदा। भाई, कोई बढ़िया डॉक्टर के दिखा ले, कदे बीमारी बढ़ जा ना, फिर वा बात सै, पैसे भी लागे, शरीर भी दुखी होवे। काम खुंडै वो न्यारा। या भी बताओ। भ्याणी में बैठा है एक। कित्से के? रोहतक चौक पे है, वो नाम तो मेरा ध्यान कोनी, बूझ लिए। बहुत बढ़िया पुराना डॉक्टर सै। मेरे ख्याल से दो तीन खुराक देगा, एकदम घोड़े बरगा हो जाएगा तू। फिर तो आज शाम नै जाके आऊं फिर। और खाण पीण पर थोड़ा ध्यान दे। इब भतरी जोड़ण की उम्र कोन्या। भतेरा खाऊं था अभी भी तो। कर ले। ले, डंगर बांध दिए मन्नै अर छानी गेर दी, ठीक सै? बाबू। बेटी, के कर रही हो? ले, मैं पेंशन लेके आया सूं आज। सही करा बाबू। अर मैं न्यू कहूं थी, एकला क्यों जा था? मैं चाल पड़ूं हूं गेल्या, स्कूटी पे ले चालूं हूं। किसी बावली बात करण लाग रही है। थारे बेटे नै कह दे बाबू, बाइक पे बिठा के चौधरणी ले जा रे। मेरी भी तो सुन लियो बेटी, वो बीर सिंह गया था मोटरसाइकिल लेके, उसके पाछे बैठ के चल्या गया। क्यों दुखी करा था हमने? बाबू, क्यों किसे का स्यान करावै है? जिब घर में दो बहू रे अर दो बेटे रे, इननै कोनी ले जा सको साथ? बाबू, के बात है? वजन थोड़ा लाग्या रुपयां में, सारे नहीं कढ़वा के ल्याया? ए बेटी, कढ़वा के तो पूरी पेंशन ल्याया था, 1000 रुपये तो मन्नै राख लिए, मेरे भी तो गोज में होणे चाहिए। अर 5000 रुपये उस सुरते नै ले लिए, न्यू बोल्या उनकै वा बहू बीमार सै। बाबू, रोज बीमार रही जा वा तो। ए बेटी देख, इंसान का इंसान नै काम आया करै, दे देगा। तो बाबू, थामनै ठेका ले राख्या के फिर? ए, ठेका लेण की बात कोन्या, वा बरै ढोंग रपिये लेण की मारी। पहले लिए थे वे दे दे बाबू। बेटी, वे भी ना दिए, लेकिन मेरे तै तो कोनी नाट्या गया ना। मखा दे देगा, फसल पे दे देगा, के लेके भाज जा सै? भाज जागा वो तो, ना देवे। कोई ना, मैं आप ले लूंगा बेटी, थम टेंशन ना करो। ले लेगा, बात के। कोई बात कोनी, बाबू नै कह देना, बाबू आप ले लेगा। बाबू का हिसाब, तू क्यों बोले बीच में? अच्छा, तू चुप पड़ी रह, तन्नै ज्ञान ना है क्याहें का, ठीक सै? व्यवहार का मन्नै जाण सै, मैं बड्डी सूं। तन्नै ज्ञान है, इतना दिमाग तेरे में है बस। हाँ, मन्नै ही ज्ञान है, मैं बड्डी हूँ ना। अर बाबू, जो ये रपिये उल्टे ल्यावै ना, मन्नै ही दे दिए ल्याके। ए, ठीक सै बेटी, तन्नै ल्याके दे दूंगा। इब मैं कोई बार आराम करूँ सूं, मन्नै जगाइयो मत, हैं? ठीक सै बाबू। ल्या, आधा माँ तो कर ले किमे रपिये मन्नै भी दे दे, मन्नै जरूरत सै। क्यां नै जरूरत सै? पिछली सारी तनखा तन्नै ली थी, इब काले एक रपिया नहीं दूं। क्यां तै? सूट लेके आणे मन्नै, एक भी सूट कोनी मेरे धोरै। फिर ना तो मैं के करूं? मेरा एक भी मेकअप का सामान नहीं रह रहा, मैं अपना नहीं ल्याऊंगी। तो वो मेरे कन पड़ा है, मेरे म्ह तै ले लिए। और मैं ना लूं किसी का यूज कराड़ा, मैं यूज ना करया करूं। ये तो कोई बात ना होया करै। तो मैं ना दूं एक रुपया भी, मेरे को लड़ाई करने की जरूरत ना सै। जा उसका का छानी गेर ले। यो है काम। आऊं हूँ। जा, तेरा लार सा कर रही है। भाभी, भाभी री। राम राम। राम राम। आजा देवर। किमे सै, तबीयत में सुधार है के? कुछ ना, एकले पड़े पड़े के कित्ते सुधार हों थे, ना टाइम पास होता, ना कुछ। टाइम पास तो कितना हुआ था भाभी, एक तो बीमार शरीर रह गया, फिर खाट में कितनी देर चक पड़े, थोड़ी बहुत घूम फिर आया करे, म्हारे घर कान चली जाया करे। देवर, आसंग हो तै के बेरा कड़ै कड़ै चली जाऊं। तमनै बेरा है मैं के खाट में पड़न की थी, पर औलाद इसी हो जा तो के करे? इब के करे भाभी, औलाद तो होगी उसी होगी, के करया जा, अपणा हाथ में तो कोनी। इस मामला में तो म्हारी औलाद तो न्यू समझ ले बहुत बढ़िया सै भाभी। मेरे लिए बालकां नै कह दिया कर किमे खाणा पीणा हो, किते घूमणा हो, वे भी तेरे बालक सैं, के पराए हैं? देवर, तन्नै तो वो बात सै जो बो रखे थे, जब इसी सुपात्र औलाद मिल गई। ना, घणे खराब बालक लिकड़े भाभी थारले तो। दिखां तो कोनी थे इसे, छोरा तो इसा दिख्या करता जमा शरीफ सा। न्यू कह थे पुष्पा का छोरा तो भाई लायक सै, सीधा जा सै, सीधा आवे सै। देवर, गाम राम कहा करता, जब सूधा था, जब सूधा था। अर बहू आए पाछे, मैं न्यू कहूँ, कती ना सुनी उनने तो मेरी, लेकिन अर बाहर रहन लग गए। थोड़ी सी भी ना न्यू सुनाई करी, अक माँ सै, एकली क्यूकर रहोगी। इतना सा भी ख्याल कोना मेरा उनने। मैं उनके लेखे तो काल मरती आज मर जाऊं। ना भाभी, न्यू ना बोले। हम रहे, हम तेरी सेवा पाणी करांगे, तू एकली थोड़े सै। देवर, तेरा भाई गए पाछे मैं तो राम ने कोसे जाऊं। तू उन्हें ठा के ले गया, मन्ने क्यों ना गैल ले गया? मन्ने जिंदगी कत्ती दूभर होगी। कोई बात ना भाभी। औलाद की औलाद, वा क्यां काम की कोना। ठीक सै, तो जो भगवान जिस ढाल दिन कटाया है, उस ढाल काटणे पड़ेंगे। तन्ने तो अब सारी उम्र दुख देख्या है, मैं तो जब तै देखदा आया हूँ, कदे सुख का सांस नहीं लिया तन्ने। इतनी मेहनत करके, सारा संघर्ष करके बालक पढ़ाए, कामयाब करया वो छोरा, वो तेरी ए तो बदौलत होया सै, और के वो आप होया है? देवर, कर्म सै मेरे, पाछले जन्म में जो कर राख्या है, वो भुगतान तो मैं भुगतूंगी। किसने दोष दूं, किसने कहण जोगी कोना। बस इब तो वो क्या करे ना, घणी गई, थोड़ी रहगी, काट लूंगी दिन, जुकर कटेंगे, जुकर राम कटवावैगा। कोई ना भाभी, तो जिस बल भगवान राखे, उस बल रहना पड़ेगा। इसमें तेरा बस भी के चालै अर ना म्हारा चालै, या औलाद तै कुपात्र लिकड़ आई, बता किसने कह दिया? देवर, नू कहूँ थी, मेरी दवाई खत्म हो रही है, कोई से बालक ना टाइम हो के तो वे मेरे पत्ते ले जाएंगे, दिखा कर दवाई ले आऊंगी, ना मन्ने ले जाएंगे एक बार बैठा कर ना। अरे। ठीक सै, मैं कह दूंगा कुण से छोरे ने, वो तन्ने बैठा ले जाएगा, डॉक्टर के दिखा ल्यावैगा, और वो दवाइयां वाली पॉलीथिन भी साथ ले जी। ठीक सै देवर। हैं? नू सै, थारे सहारे, बालकां के सहारे टाइम पास हो जाएगा, और कुछ ना दिखता मन्ने। हम सां, बालक रहे अर आराम हो जाएगा। अर मैं तो न्यू कहूँ सूं, किसे दिन घणी आसंग तबीयत खराब हो जा, तो बालकां ने कह दिया कर, वो रोटी पहुंचा देंगे। ना राह में कोई चालता उसने कह दे, बता। ठीक सै देवर, जब जरूरत पड़ेगी जब कह दूंगी। हाँ, दुख ना पाया कर भाभी। ना देवर, थारे होते हुए कोना दुख पाऊं मैं। ठीक सै, मैं उसने भेजूंगा। ठीक सै देवर। एक छोरे ने। अच्छा। हाँ, चली जाइए, कर ले आराम। ले, सुत्या रहेगा, बाबू कोनी आया ये। अरे बेरा ना कड़े रह गया, कई बार होगी। बैंक में जा रहा था ना? हाँ, कृष्ण मिलनी आज तो। आ गया बाबू। आजा बाबू, बैठ जा। अरे, के कर रहे हो तम? के कर रहे थे? बाबू, ले आ पेंशन, ले दूध ले आई तेरे ती। ए, कित पेंशन ले आया बेटी? के गूठे गाठे मैच कोन्या होए, मैं तो सारा जाती होया है। क्यों तो बाबू? गूठे क्यों थी मैच ना होए? इब के बेरा के होया? वो कंप्यूटर का के सिस्टम है, मेरे तो समझ में आया ना। तो बाबू साइन सुइन मार के देख लियो, और के लिकड़ जाओ रुपये। अरे गूठे लगाए थे भाई, पेंशन आया जब अकाउंट खुलवाया था, इब उस खातर इलाहाबाद जाना पड़ेगा। तो फिर बाबू नू बताओ ना, एक महीने लेके आ रहे आप तो, बेरा कोनी उन्हें। ये बेटा, या बात के मेरे हाथ में थोड़े सै। क्या ये तो कोनी बाबू हाथ में? ये तो मैं तो सारी कोशिश कर आया, जब ना लिकड़ी तो ना मेरे पेंशन छोड़ के क्यों आवा था बता मैं? और तम भी अच्छी बात करो बाबू, बोला इलाहाबाद का खाता था, जा तो कोनी होवे। खाता तो चाहे अफ्रीका का हो, पेंशन आओगी तो आवेगी। बेटा, मन्ने को ज्ञान ना इन बातां का, मन्ने तो इतना बेरा सै भाई, मन्ने पेंशन नहीं मिली, इब चक्कर काटने पड़ेंगे दो तीन। तो बाबू नू क्यूकर काम चलेगा? और तो कुण बारया बता, पेंशन आपने मिली नी, और तमने बेरा इनका तो के काम करे ये? बेरा ना मिली ए कोन्या, अर कढ़वा के किसे और ते ही दिया है। सही बात कहे। ये किसी बात करो हो थम? और किसे ताई क्यों दे के आऊंगा मैं? तो पेंशन गई किते? बाबू जी, हुआ इतना तो मिला ही, पेंशन कित जाएगी? अरे भाई, बता तो दी कोन्या मिली, और जब मिला है तो जा तू लिया। तो हमने मिले तो हम ले आवां, और तेरी बूझे कौन थी बाबू? एक काम कर ले बाबू, वो बैंक आले तै बात कर ले, कड़े जाना है, इलाहाबाद जाना है, बैंगलोर जाना है, कित जाना है, उड़े जाके ना यो चालू करवा ले, नू तो काम कोनी चाले। तो भाई तम गेल चल जियो बाबू का, के बेरा कैश दे देना। आप चला जाएगा बाबू, किसी ने जाने की जरूरत ना सै। मेरे बस की ना है। ए, फिर ये घर का खेत का काम कौन संभालेगा? हाँ, हाँ। मैं एकला ए चला जाऊंगा। हाँ, तो बाबू, इब्बे मोटर ना बुक कर ले, चला जाइए। हाँ, खड़ा हो ले। भाई, टेम लग गया इन कामां में, तुरंत काम कोनी हो। वे मेरे खातर थोड़ी बैठे हैं, लाखों। कोनी चाल रहा है, पेंशन बिना घर का खर्चा ऊपर पटेगा, नू बता ना। और ये तो दोनों खेती करा नंगड़ बैठे हैं। अरे, महंगाई कितनी हो रही है। ये तो सारे मेरे भरोसे बैठे होगे, थम के मना करोगे? बाबू, आमदनी तो थारी, म्हारा के आमदनी बताइए। अरे बाबू, तू म्हारा। ये तो बाबू सूं तो इसका मतलब थम बैठे बैठे खाओगे? तो थम ओड ओड गाभरू हो रे, कमाउण जोगे हो रे, थाम भी तो कमा सको हो किमे। हाँ, म्हारी तो इब उम्र पड़ी है बाबू, हम कमा लेंगे, तम बैठे बैठे खाओगे के? थारे पिलसण आवै, तम नू जी कोनी करता के बालकां ने दे दूं। हाँ। अरे मन्ने तो किमे करके आणा था, वो करया है मैं तो अपनी जिंदगी में। थामने के करया सै भाई? करया सै आज लग किमे? बाबू नू बता, म्हारी तो आओगी 6 महीने में फसल, वो आड़े लेके दे दिया करना है। भाई बात सुन लो, न्यू समझ लो थारे बाबू की पिलसण होगी बंद। तम इब दो टूक दो तो दे दियो, ना किते मिलेंगे उड़े खा लियो। बाबू नू तो टूक मिलने में बार तो हो जाएंगे। ए जीजी, तू कर दे बाबू की सेवा, मैं झाड़ू पोछा करूँ जाके ना। ए ले, दूध तो दे दे। दूध क्यां ती दे दूं? थोड़ा ही रह रहा दूध तै, और चाह नहीं बनेगी के? खाड़े में छोड़ना तू दूध प्या के। अरे, अरे, थारे स्यामी इतनी बोलण लाग री, मने एक बार पिलसण ना मिली तो मेरी या दुर्गति करोगे? तो बाबू भी ये क्या करें, उससे सारा खर्चा चला रहे थे, कितने ले आओगे भी ये? अरे, इतने सालां तै मैं पिलसण देण लाग रहा था, उसका कोई गुण एहसान कोनी। कर दिया रे बाबू, ठीक सै अपना देख लिए के है के नहीं। इब समझ में आई के बात सै। ये तो पिलसण नै चाटण लाग रहे थे। ज्यों ही पिलसण बंद, बाबू का दाणा पाणी बंद। के करां इबे? करणा के है? छोड़ आ इसने किते, मेरा बस का ना इसकी सेवा पाणी करणा। कित छोड़ के आऊं, थोड़े दिन रुक जा, नहीं तो है ना खामखा बेइज्जती होगी। उसने देख लिया छोटला में के रहा है के नहीं, नहीं अपने ऊपर बात आऊगी सारी फिर। किम्मे रहो, किम्मे ना रहो, वा तो पहले ही पल्ला झाड़न लाग रही सै, और म्हारे ऊपर धर देगी इसने, और मेरे बस का कती नहीं है, तने बेरा इन बातां का। न्यू कुकर धर देगी? अच्छा, बड्डे नहीं, हाँ, फैसला म्हारा चालेगा, इब ती भी चलता आया है। कोई बड्डा ना मानता, ठीक सै, बड्डा छोटा किम्मे कोनी, सब किम्मे बराबर सै, पर यो बुड्ढा मेरे पे यो छापा उठेगा नहीं। अरे थोड़े दिन और रुक जा, के बेरा पिलसण ले आवै बुड्ढड़ा। मन्ने तो लागता कोन्या, के बेरा कित दे के आवै बाहर नै यो। पहले भी दे के आया करदा, 5000 कदे, 6000 कदे, अरे पूरी पिलसण देण लग गया। करणा पड़ेगा किमे न किमे तो, नू तो के काम चाले, नू ठाली बिठा के बता बुढ़ला के जिमाया जा। अरे इब्बे तो धींग का धींग पड़्या है, निरा खा है, एक थाई रोटी एक ही खा जा सै। और खा पी के नाड़ता है, और गांव में जाके आंगली घुमावै के मेरे तै बड़ा शेर सै कोनी कोई। मन्ने ना बेरा, इसे शेर की मन्ने जरूरत ना सै। जै यो इस घर में रहेगा, तो मैं नहीं रहूंगी। कै बाबू गेल साध लिए और कै मेरी गेल। अरे तो क्यों अपणा उजाड़े सै तू? भेज दूंगा बाबू ने, कोनी रखूं। और वो भी मेरा जी ना करता राखण का, किमे अन्ना ते देंदा कोनी, न्यू कौन रखेगा? और कमाणा पड़ेगा इब तन्ने भी, अपने आगा आगा होकर किमे काम ढूंढ ले। पहले कमाणे चला जाऊं, पहले या भड़क तो मिटा लूं। मैं न्यू ना कहती, समझता कोनी मेरी बात ने, मेरे ऊपर चौम हो रहा खामखा। काम कर ले, मैं करूँ बात। काम कर ले, काम कर ले, के काम कर लूं? इतने भूंडे डिप्रेशन में काम होया करे। मैं ना राखूं बाबू ने। क्यों रखना फिर, वो बगला रहा, आप रख लिया, इतना चिंता है किमे? सही कहे, काल ती वाए रख्या करदी, बाबू खातर हलवा बनाऊंगी, बाबू खातर चूरमा बनाऊंगी, इब देखूं के खुआओगी। आप खुआ देगी बना बना के, बनाना है। तू आगे ना आइए, पहला बता दूं, कदे बाजिया गड़ जा, मैं रखूंगी। इतनी भी पागल ना हूँ मैं, जितनी समझ रहे हो। मैं क्यों आगे अड़ूंगी भला? हाँ बस ठीक सै, पिलसण ल्यांदा नहीं किमे करदा ना धरदा ना बुढ़ला, कुकर पाला जागा, यो नू बता दे एक बार। सही कहो थमी, और ऊं भी एक दो रोटी में थोड़ा ना पांच रोटी खावे, कुण पोगा इतनी रोटी? पांच तो एक टाइम भी खा है, तीन तीन टाइम लोडे है तो। सही कहो, अर मन्ने तो नू लागे है किमे दिक्कत ना है, बाबू जानबूझ के कढ़ाए कोनी लाया पिलसण। आप ने कोनी बेरा के कोनी करा के लिया, देंदा सही नहीं, किते धरदा हो चाहे, देओ तो फिर भी किमे करा इसका। कदे किसे ने कान तो नहीं भड़का दिए बाबू के? कौन भड़कावैला कान, घणा स्याणा है यो। मन्ने तो किमे और ही बात लागे है। बता, कै साल हो गए जिब ती पिलसण आण लाग रही थी, अर एकदम के बिजली पड़गी। के भरोसा है, कट भी गई बुढ़ला की, इब के करेगा अगला? मन्ने तो इतना किमे सोच रख्या था, इब कल पिलसण आओगी ना, 10 सूट इकट्ठे लेके आऊंगी, पर मन्ने के बेरा अगली बार पिलसण ए कोनी आओगी। अरे जब्बे तो कहूँ मैं तेरे ते इसने लिकड़ जाण दे, नहीं किमे धर रही है, उन और बिकवा देगा। तो मैं क्या हाथ जोड़ रही हूँ कि बाबू बैठ जा आड़े, मत ना जा किते। जोड़ने जाड़ने किमे कोनी, सीधी लात मारी, टाले दिए तो बनो चल, आगन जा रहा, अगला रहा देख। तो मेरे बोलने की जरूरत ही नहीं पड़नी चाहिए, थम ही रहे, थम दे दो जवाब। अपना आप जवाब दे दूंगा, तू चुपचाप रहिए, ठीक सै ना? अपना काम कर ले चुपचाप। लाओ दो नहीं जाना बुढ़ला का, चाह भी नहीं पकड़ाना चाहिए, पानी भी नहीं पकड़ाना, बस या बता दूं। ठीक। काम कर ले अपना। बाबू, एक फैसला लिया हमने। हाँ, बताओ भाई, थारे फैसले मानने हैं तो मन्ने। मैं नू कहूँ था, अमित कानी रह लियो तम। यो छोटा है। मेरे कानी क्यों रह लेगा भाई? मैं छोटा हूँ बाबू, यो बड्डा, यो राख लेगा। क्यां तै राख लेगा यो? तम छोटे हो, थारी कोई जिम्मेवारी कोन्या। तेरा बोलण के बीच में के हक है? दोनों भाई बात करा है ना। तू तो चुप बैठी रह, तू तो बोले मत ना, तन्ने तो ज्ञान नहीं क्या का। तन्ने ज्ञान हो रहा सारा। हाँ, तो मन्ने तो सै, जब तो कहूँ, तम बालक छो, तमने बाबू की जरूरत सै। हाँ, थम रे याणे शाणे, थम राख लो बाबू ने। भाई, इन लड़ाई झगड़े में किमे ना हामी थे, तेरा सहारा लाग जा, ठीक सै बाबू खेत खात कमा लेगा, तेरे लाग के नहीं। भाई, मन्ने कोनी लगवाना सहारा, मैं अपना आप कर लूंगा, तू राख रूख ले, तू लगवा ले सहारा, ठीक सै। हो ली थारी बात पूरी? बात कोनी हो ली बाबू, फैसला करके रहो, क्या तो इसका नहीं रहो, क्या आपने देख लियो किते, मेरे बस की ना। हम तो राखां कोनी है, मेरा तो बस की कती है कोन्या। हाँ, तो मामी भी कोन राखां। हाँ, तो मत ना राखां फिर, चला जा किते। अरे कुणसा ने राखण की जरूरत कोनी। हाँ, यो काम तो ठीक कर दोगे। तो फैसला होना है। यो काम ठीक कर दोगे, कोई सा फैसला भी मैं करूंगा। कर दे बाबू। इब थमने न्यू बता दूं हूँ, मेरी कोई पिलसण बंद नहीं हुई, सारी पिलसण मेरी न्यू की न्यू आवै सै, मेरे खाते में आज भी पिलसण जमा है। फिर बाबू झूठ क्यां तै बोलो से तम, बताओ? और बड़ी मजाक करवाण लाग रे बाबू, मार तो। रंग मत पलटी करो बे। मैं थारी सच्चाई जाणना चाहवा था, वो तो ठीक सै, मैं तेरी ताई पुष्पा धोरै चल्या गया और उसने यो जिक्रा छेड़ दिया। उसने थोड़ी कम टेंशन में लाई थी, जब उसके छोरे ने छोड़ राखी थी वा। फिर मेरे ही मन में आई, मैं कहा, भाई, मैं भी तो देखूं, कदे मन्ने भी पिलसण का सारा टूक मिलते हो ना, तो मन्ने फिर यो नाटक करना पड़ा। बाबू। और यो नाटक करया, जब थारी सच्चाई स्यामी आई। बाबू, हम भी नाटक करां थे। सीरियस कोन थे हम भी। घणे स्याणे बनण की जरूरत कोनी, हम पाल पोस के ओड कोड कर दिए, थारी सारी सुविधा कर दी मन्ने, अर थम रे दो दिन में मेरे ते छिक लिए। छिके कोनी बाबू, हम तो बस इनकी बातां में आ गए थे। तमने बेरा है, लुगाइयां का मत गुद्दी पाछे होया करे, बस उसे बात की मारी इतनी कह के धरती। लुगाइयां की बातां में आ गए थे, क्यों? थम नाज ना खाते, घास खाओ हो। इब मेरा फैसला सुन ल्यो, थमने मेरी पिलसण में तो एक अठन्नी भी नहीं मिले। थम खुद कमाओ, खाओ, अपना गुजारा करो, चाहे भूखे रहो, चाहे तिसाए रहो, मेरी बाट मत देखियो। किसी बात करो बाबू, कुकर कमाओ, खेती बाड़ी में के बचत, हमने बेरा कोनी। ना, ना। सही बात करूं सूं, अपाहिज सो थम। भगवान ने तो अच्छा हाथ पां दे राखे, बढ़िया तो शरीर दे राख्या, क्यों ना कमाओगे? बाबू सही कहवै है ना बाबू, कति बढ़िया ढाल समझ में आगी म्हारे भी। कमाऊंगे ये, कमाऊंगे क्यों ना? और घर की सुन लो, इस घर में तै एक कमरा तेरा सै और एक तेरा सै, बाकी कित्ते थारी हांड डोल नहीं सै। जे दूध भावै तो डांगर बांध ल्यो, ना भावै तो अपना पाणी साथ खा ल्यो। तिलासी मांग ल्याया करो कित्ते तै। और जो मेरी पेंशन जुड़ेगी, वो थारे ताईं कोन दूं, थारे बालकां के नाम करवा दूंगा सीधी। को मैं गैल लेके जाऊं ना, कदे न्यू जाणते हो कि मैं उड़ाऊंगा किते। ठीक सै बाबू, हमने माफ कर दो। गलती हुई बाबू। म्हारे पर गलती होगी, भूल पड़ गई थी घणी बड्डी। तेरी सेवा नुए करांगे कदी तेरे बालक। गलती होगी थी म्हारे पर, माफ कर दे बाबू। ठीक सै। जो फैसला लेओगे ना बाबू, हमने मंजूर। हाँ, इब आगे देखूंगा थम किस ढाल रहोगे, उस हिसाब तै मैं आप सोच लूंगा कि हम देणा सै कि ना देणा। ये मैं थारे खातर दूध ताता कर लूं। चाय पियोगे बाबू? मैं चाय लेके आऊं। जिद्दी ना करो। एक दिन हलवा बना लो और एक दिन दूध ले आओ। मन्ने को हलवा चाहिए ना भाई, मन्ने तो टेम पर टूक दे दिया रो बस, इतना है बहुत सै। ना बाबू, म्हारी आँख खुल गई बाबू, सारा होदा मिलेगा तुमने।